राज्य के मुख्य निर्वाचन पदाधिकारी कार्यालय भानुप्रतापपुर उपचुनाव बर तैयारी करिस पूरा। नक्सल प्रभावित इलाका होए के कारण हेलीकॉप्टर के करे गए इंतजाम। 5 दिसंबर के होही मतदान, 8 दिसंबर के होही मतगणना। बिहनिया 7 बजे ले मंझनिया 3 बजे तक होही मतदान। नक्सल प्रभावित दंतेवाड़ा म नक्सली मन के मलांगीर एरिया कमेटी ह मलांगीर, दलम, कुआंकोंडा के अंदरूनी क्षेत्र रेवाली तीर पीएलजीए सप्ताह मनाए बर पेड़ म पोस्टर अउ बांधिन बैनर। माओवादी मन पोस्टर लगा के पीएलजीए सप्ताह मनाए के करिस आह्वान। 2 दिसंबर से 8 दिसंबर तक नक्सली मनावत हे पीएलजीए सप्ताह। भिलाई नगर निगम के पार्षद अउ भाजपा नेता पीयूष मिश्रा पाछू 86 दिन ले नंदनी रोड म स्थित अंग्रेजी अउ देसी शराब दुकान हटाए ल लेके देवत हे धरना, जिहां भैंस के आघू बीन बजा के करिस अनोखा प्रदर्शन। धरना स्थल ले रैली पहुंचिस छावनी थाना, मुख्यमंत्री के नाव सौंपिस ज्ञापन। दंतेवाड़ा के कुआकोंडा थाना क्षेत्र नकुलनार एटीएम तीर गुजरत एक बाइक म अचानक लगिस आगी। आगी लगे ले बाइक चालक बाइक ले कूद के बचाइस अपन जान। आगी म काबू पाए के करे गइस कोशिश, पुलिस के देर ले पहुंचे ले ग्रामीण मन म दिखिस नाराजगी। बलौदाबाजार म चोरी अउ लूट के घटना ल अंजाम देवइया तीन अपचारी बालक सहित छह आरोपी गिरफ्तार। आरोपी मन राहगीर के पइसा लूटे अउ निर्माण कार्य सामग्री के चोरी के घटना ल दिए रहिस अंजाम। 74,000 रुपया कीमत के चोरी के सामान बरामद। सरगुजा म टीवी के लोकप्रिय गेम शो कौन बनेगा करोड़पति के नाव म दरिमा थाना क्षेत्र के ग्राम खुजरी के रहइया रोजगार सहायक पंकज प्रधान ले 4 लाख रुपया के होइस ठगी। पिता के इलाज बर रखे पइसा ल देहे म पइसा के अभाव म पिता के गइस जान। गौरेला पेंड्रा मरवाही के पेंड्रा थाना क्षेत्र दुर्गा चौक मुख्य मार्ग म सड़क हादसा म दू लोगन होइन गंभीर रूप ले घायल। एक तेज रफ्तार बाइक ह दूसर बाइक ल सामने ले मारिस टक्कर। हादसा म बाइक बुरा तरह ले होइस क्षतिग्रस्त। बिलासपुर सरकंडा थाना क्षेत्र ले एक सनसनीखेज मामला आइस आघू। एक महिला ह अपन बेटी अउ ओखर बॉयफ्रेंड संग मिलके पहिली तो बच्ची के करिस अपहरण, बाद म ग्राहक बुला के करवाइस रेप। मामला म पुलिस ह महिला, बेटी अउ बॉयफ्रेंड ल करिस गिरफ्तार। रेप करइया युवक के तलाश जारी। बिलासपुर म एक युवती अपने प्रेमी के सगाई म पहुंच के जम के करिस हंगामा। बताए जावत हे कि युवती अउ युवक के बीच पाछू 5 साल ले चलत रहिस अफेयर। युवक अपन प्रेमिका ल छोड़ कोई अउ लड़की ले करत रहिस सगाई। पुलिस ह युवती ल समझा के मामला शांत कराइस अउ आगे के करत हे जांच।